सुने में आवता कि पवन सिंह जौन बाड़न मनोज तिवारी के खिलाफ चुनाव लड़े वाला बाड़न। इ बात बतावल जाता, लेकिन अइसन होखल नामुमकिन बा। मनोज तिवारी के खिलाफ चुनाव पवन सिंह ना लड़ सकतारन और ना लड़ीहन। काहे कि मनोज तिवारी के खिलाफ चुनाव लड़न कोनो साधारण बात नइखे। उ पहिलही से 2 टाइम से जीतल आवतारन और माना तनी पवन सिंह स्टार बाड़न, ओकरा के कुछ पब्लिक लोग चिन्हता, लेकिन राजनीति में इ सब ना चलेला। राजनीति में घूमे के पड़ी, गांव-गांव से देखे के पड़ी कि का समस्या बा, कैसे समस्या बा, केंगे एकरा के सुलझावल जा, उ सब काम करे के पड़ी। राजनीति में इ चलेला। इ ना कि माना तनी स्टार बा त रउआ के पूरा वोट मिल सकता। पूरा वोट मिलल नामुमकिन बा। काहे कि मनोज तिवारी उहाँ से संसद के चुनाव 2 बार जीत चुकल बाड़न। एसे आम आदमी पार्टी भी अगर सहारा देता तो अइसन ना हो सकता।